आप घणे रे, किए जग में पाप घणे रे, नंदलाल सांवरिया मेरे। मेरा कोई न सहारा बिन तेरे, गोपाल सांवरिया मेरे। तूने लाखों पापी तार दिए। तूने लाखों पापी तार दिए। नहीं गुण और दोष विचारे। नहीं गुण और दोष विचारे। मैं तो आन पड़ा तेरे द्वार रे, मैं तो आन पड़ा तेरे द्वारे। ओ नंदलाल सांवरिया मेरे। मेरा कोई न सहारा बिन तेरे, गोपाल सांवरिया मेरे। मेरा कोई न सहारा बिन तेरे, गोपाल सांवरिया मेरे। मेरा कोई न सहारा बिन तेरे, गोपाल सांवरिया मेरे। और हाँ, होळका जिण टेम अग्नि संस्कार करियो तो ओम नमो भगवते वासुदेवाय रो जाप करणो, राम रो नाम लेणो। राम जी रो नाम लेणो। प्रहलाद जी महाराज शुरू करियो। और राम जी रे नाम हूँ बा अग्नि है जको प्रहलाद जी ने शीतल लागण ढूकी और होळका बळणी हरू वेवी। चिल्लाटियां करणी लगी, बचाओ, बचाओ, बचाओ। बचावे कुण? हाथां घड़िया कामड़ा, किने देवे दोष? हाथां घड़िया कामड़ा, किने देवे दोष? हैं? जको हाथां कामड़ा करे नी। अगर आप कोई ने अकल बताई दो, तो पछे आपने पिछताणो तो पड़ी। हाथां घड़िया कामड़ा, किने देवे दोष? एक मने बात याद आई हो, कह दूं? हाँ, मन में मत राखो है, मारे डॉक्टर साहब के मन में नहीं राखणे, कह दे। एक ऐसा एक दिन गांव में कोई हेठ जी हा। एक गांव में कोई हेठ जी हा। तो बेण कनूं कोई एक जणो ब्याज माथे रुपया ले। वा ब्याज माथे रुपया लेगो ने थोड़ो घणो की जमानो ने हौळ वियो कोनी, जको पइया दीजे कोनी, जणे हेठ लोग तो थाने सालों साल ब्याज जोड़ दो, ब्याज ने ब्याज रो ब्याज। तो 5000 रुपया ने 50,000 रुपया लिख दियो। वेगा? हेठां ने कांई गलती, पइया लेगा ब्याज रो, आगला कोल करियो। अब जको 5000 पाछा नी दे सके, वो 50,000 पाछो कोन दे दे, वो अब यूं डोडो भोंके, यूं डोडो। हेठ जी एक दिन कियो, रुपया देणा पड़ी, कियो कोन दूं। रुपया तो कोन दूं। अरे तने रुपया देणा पड़ी, कियो कोनी दूं, केड़ा रुपया दूं? थे तो ऊंट ने ऊंट लिखो के। 5000, 50,000 कर देणे की और बड़ किता भी रुपया देणा पड़ी, कियो कोन दूं। नटगो हाव हाला हाला। थोड़ो घणो बैठ ने राजीपो ही कोनी करियो। वा कोन दिया। वा हेठ जी री आई, एक दिन हेठ जी गया जको कचेड़ी में जान केस कर दियो। के सा मारे 50 रुपया, वो खातो लिख्योड़ो, अंगूठो मांड्योड़ो। अनपढ़ आदमी अंगूठो कर दियो, ऊंट रो ऊंट लिखीजगो। अबे हेठ जी कांई करे? वा केस वेगो सा, केस वेगो के जिण माथे वो रुपया लियो जको बीने खळबळी उठी, कियो पुलिस आयन पकड़ ली जाई। जण और तो कांई करे, एक वकील कने गयो। वकील कने गयो। वकील ने जान कियो, वकील साहब, वकील साहब, कांई करूं, म्हारे तो हेठां कनूं 50,000 रुपया लियोड़ा। ए 5,000 लियोड़ा ने तो ब्याज रो ब्याज जोड़ जोड़ ने 50,000 कर दिया, अब मैं देऊं कोनी। देखो, अब आपने कीं कर करान मने बचाणो पड़ी। हेठ जी, वो वकील कियो, भाई, रुपया 5,000 ले, बताई तो थने देऊं मैं, बचाई तो मैं देऊं, पण थने 5,000 रुपया ले। कियो ठीक है, दिया, दे देऊं हेठां, दे देऊं वकील साहब थने 5,000 रुपया। वाह सा। हेठ जी कियो, बीने वकील साहब लेन बीने आदमी ने बुलान के देख, थारी आज पेशी है फाइनल। आ तने मजिस्ट्रेट सवाल पूछेला। जको मजिस्ट्रेट पूछे कि थारो कांई नाम, तो कह दे फर। किया गांव रो, तो फर। इने जाणे कांई, के फर। रोटी खाई कांई, के फर। दूजो कीं बोल जे मती, जको हगळा ही थारा साफ हो जाए। वाह सा, मजिस्ट्रेट कने गयो, मजिस्ट्रेट कियो, तेरा नाम क्या? के फर। तू इने जाणे कांई? के फर। तू रुपया लिया कांई? के फर। रोटी खाई कांई? के फर। वकील लेन गयो हेठां, इण बापड़ा ने कुण 5,000 रुपया दे? वो तो फुर फुर करे तो गेलो वियोड़ो है। मजिस्ट्रेट ने कियो, पागल है, पागल माथे मर्डर कर दियो तो केस लागू नी हो, तो फुर पागल है के? मजिस्ट्रेट लेन उण माथे वो राती पेन फेंक दी, कियो हेठ जी, आया मार लेजो। बरी है। वाह, वो तो पइया लिया, केस जीत्यो। और खवा माथे कमलियो ने कन भाई, 9 वाली बस पकड़ दुकान के वकील दौड़ियो आगे, कियो बीरा, ये जा। कियो कांई है? कियो 5,000 रुपया दे। कियो फर। अरे थाने फीस रा पइया मांगो नी, के फर। अरे तने जिताई दियो, के फर। हेठ जी कियो रे, ओ वकील कियो, ओ कांई काम करियो? कियो अकल तू ही बताई। अकल तू ही बताई। वे जा फुर। आप हाथा कर अकल दे। हैं? हाँ। क्या फुर वे जा के? ये हाथा करिया काम रा न कीने देवां दोष? कीने देवां दोष? हाथां करिया काम रा न कीने देवां दोष? महाराज, बा बाई है जो फुर वेगी। होळका ने बळणो पड़ियो और प्रहलाद जी महाराज बचगा। आ ईश्वर की कृपा है, आ परमात्मा की कृपा है, दया निधान की कृपा है कि भगवान जी ने बचावणी चाहे कि जाको राखे सैया और मार सके ना कोई, और बाल न बांका कर सके जो जग बैरी होय। अरुण जी, ये बचाण बात मैं थाने कहूं कई बार बार, बचाण बार में डिस्टर्बेंस तो। जाको राखे सैया और मार सके ना कोई, और बाल न बांका कर सके जो जग बैरी होय। संसार में कोई बैरी हो जावे, जिणो ईश्वर रुखाळो है। जानकी नाथ सहाय करे तब कौन बिगाड़ करे नर तेरो। अगर परमात्मा सहायक है तो उणो संसार में कोई कीं नहीं बिगाड़ सके। है, नितर फुर्र कर दे। ठीक है। अबे महाराज, हिरण्यकश्यप ने गुस्सो आयो, भरो दरबार, और भरिया दरबार में तलवार निकाली। भरिया दरबार में तलवार निकाली, तलवार निकाली।